जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग म नीरज। चला खबर म आगू बढ़बो, बात करबो बिलासपुर जिला के। बिलासपुर मस्तूरी तहसीलदार मनोज खांडे ऊपर ग्रामीण मन कई गंभीर आरोप लगाए हे। शासकीय भूमि ला गलत तरीका ले निजी लोगन के नाम म नामांतरण करे अउ पैसा लेहे के आरोप लगाइस। ग्राम किरारी के कोटवार बहू रमन ला शासन ले खेती करे बर जमीन मिले हे, जेमा ओह खेती करथे, लेकिन मस्तूरी तहसीलदार कति ले शासकीय कोटवारी जमीन, जेकर खसरा 126 ला निजी व्यक्ति के नाम म नामांतरण कर दिए गए हे। पचपेड़ी क्षेत्र के ग्राम गितपुरी खमिया म शासकीय भूमि हे, जेहर रिकॉर्ड म छोटे झाड़ के जंगल ए, जेला कलेक्टर ले बिना अनुमति के निजी व्यक्ति के नाम म नामांतरण कर दिए गए हे। तहसीलदार जी के द्वारा अवैध रूप से सरकारी जमीन को निजी व्यक्ति के नाम पर नामांतरण कर दिया जा रहा है। ऐसे भी कई व्यक्ति हैं जिनका नामांतरण कराने के लिए वो पैसे की मांग करते हैं और जनता उनसे बहुत रुष्ट है। और ऐसे बहुत सारे ऐसे मामले हैं जिसके लिए पैसे की मांग रखते हैं तहसीलदार जी के द्वारा। इनकी शिकायत कहीं किए हैं आप? जी, जी, इनका शिकायत हम लोग बिलासपुर कलेक्टर जी के पास किए हैं और उनसे आग्रह है कि जल्द से जल्द कार्रवाई करने की कृपा करें। मोर केस चलत हे जमीन के, जेमा मोला सबला 15 दिन, महीना दिन म मतलब पेशी देथे, त मोला एक हफ्ता म पेशी देवत हे। अउ मोला पैसा के मांग करत हे, मतलब पैसा दे, नहीं तो तोला जेल भेज देहूँ कहिके, अउ पैसा नहीं देहूँ, जेल भेज देहूँ कहथे। अउ सब ला 15 दिन, महीना दिन म देथे, त मोला एक हफ्ता म पेशी देवत हे। जेमा मैं परेशान हो गए हूँ, जेमा मैं परेशान होके कलेक्ट्रेट म शिकायत करे रहें अउ राजस्व मंत्री म शिकायत करे हूँ, अउ एकर कोई निर्णय नहीं आवत हे। अउ मस्तूरी म बार-बार मतलब मोला प्रताड़ित करत हे, शिकायत करे हूँ तभो एकर कोई अभी निर्णय नहीं हो।